जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बिहनिया बेरा के राम राम अउ नवा साल के जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा झउआ झउआ बधाई ना बेटा। लल्ला, हमा। पापा, पापा, पापा। पापा, पापा, पापा। पापा, पापा, पापा। बोलना बेटा सब लोग। पापा, पापा, पापा। मम्मा, मम्मा। ए हा बाबू के खिलौना हरे संगवारी हो, ओकर चाचू मन दे हे, देखो। ना बेटू। हाँ, क्या है बेटा? क्या है? क्या है? ए हा बोलथे भी संगवारी हो, जइसने बोलबे ओइसने। ए दे, जय जोहार, जय जोहार संगवारी। राज, जय जोहार, जय जोहार संगवारी हो। नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। कैसे बोलता है बेटू? अच्छा है ना? Thank you चाचू बोल दे। मम्मा, मम्मी, पापा, दादा, दादी, बुआ, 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 चाचू, बड़ी मम्मी, बड़े पापा, बड़ी दीदी, छोटी दीदी, और ये है राज। कैसे बोलता है बेटा? त संगवारी हो, ये खिलौना बहुत जबरदस्त है लइका मन बर, ये बोलही अब। बहुत मजेदार है ना ये हा? तो सामान मत बिखरा बाबू। एमे गाना घला चलथे संगवारी हो, देखो अलग अलग। त संगवारी हो, आज नवा साल हरे करके बाबू ला आज मैं नहवाहों, काबर कि ठंडी चलत हे, ठंडा बहुत हे करके मैं रोज अइसने गरम पानी में अंगोज देवत रहेंव, लेकिन आज नहलाए हवों। अउ आज पहली बार एला आगी में सेके हवों मैं हा। ना बेटू, ये देख, देख तो, ये दे लल्ला, उधर देख, उधर, उधर, वो दे बेटू, या। अउ ये अपन संगवारी मन ला देख देख के बहुत खुश रथे संगवारी हो। ये हरे ओकर संगवारी ना बेटू, ये मन तोर संगवारी है ना। ए दे साई पागल, अब साई चालू होइस त ये साई में भोकवा गे हे, देखो। क्या दे रहा है बेटा? साई बाबा। लल्ला का फेवरेट है ना बेटू, लल्ला का फेवरेट है। पप्पा जी नहा के आ गे ना बाबू? बाबू के पप्पा जी आज उपास हवे, पूजा पाठ करही ना बेटू, ना बेटू? ए साई में व्यस्त हो गए संगवारी हो। देखना है? क्या देखना है साई? ले देख। ए ले। मम्मा, मम्मा। हंस दे लल्ला, हंस दे बेटा। पापा, पापा। ए बॉल ला बाबू के खेले बर ओकर पापा ह उमरगांव के मड़ई से ला हे संगवारी हो। देखो ये दे, अउ एला बाबू ऐसे मार मार के खेलत रथे। एकेच कनी रुको तुमन ह। क्या हुआ बेटा? ए ले लल्ला, मार दे, मार दे, मार दे। ए, मार दे, मार दे, मार दे। बम, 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 बम। हाँ, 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 हाँ। रोना नहीं है। ये देखो, ये देखो बाबू, ये देखो बाबू, ये देखो बाबू। कैमरा हा उल्टा पुल्टा धरा जाथे संगवारी हो, लइका के मारे। वही दे खिलौना ल बंद नी करे हो, त वहू गोठियावत हे मोर सन। अउ देखो संगवारी हो, बाबू हा बॉल में मस्त हो गे हे। लल्ला, लल्ला, हाँ, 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 खा ले, ले, खा ले, खा ले, खा ले, खा ले। हाँ, खा ले, खा ले, खा ले। अउ राज बेटा के फेवरेट साई बाबा चलत हावे ना बेटू, ना बेटू, ना बेटू। अउ एती यादव जी ह पूजा पाठ करत हावे, अउ एती शिव में पानी डाले बर चल दे हे, लेकिन कुछु ह अच्छा से दिखत नहीं हावे। ओ लल्ला, कौन, कौन आया, कौन आया, कौन आया? ढुसुम, ए ढुसुम। अरे, फिर से वो, ए ह सेकाय चुपराय हावे संगवारी हो, त सेकाय के बाद थोड़ा एक कनी सोथे, तब एल बने लागथे, सोए बर हरे रोवत हावे। ओ बेटू, चलो मारो, मारो, ढुसुम। मम्मा। अउ संगवारी हो, पापा जी हा बाबू बर मड़ई मेला से नवा नवा खिलौना लाए हवे। देखो, बजा बेटू, बजा, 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 बजा के दिखा, बजा के। हाँ, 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 बात करबे, ते बात करबे। मम्मा, छी, अक्षी, कौन किया, कौन किया? राज है किया? अक्षी, कौन किया? लल्ला। मम्मा, हैप्पी न्यू ईयर मम्मा। बाबू, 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 बाबू। त संगवारी हो, आज राज के बड़े मम्मी बड़े पापा आने वाला है राज ला मिले बर। तो संगवारी हो, अगर समय मिल पाही तो मैं आप मन ला ओकर मन से मिलाहूँ, अउ नहीं मिल पाही मोला टाइम तो मैं नहीं मिल पाहूँ, ओकर लिए पहली से मैं क्षमा चाहत हूँ। और आज तो यादव जी ह उपास आवे, हर सोमवार को वो ह शिव जी के उपास रथे। तो संगवारी हो, मैं ह सोचत हूँ कि रात को मैं ह मशरूम सब्जी बनाए रहे हूँ, वो ह अभी रखाए हावे, त सिर्फ मैं खाना बनाहूँ करके सोचत हूँ। ओकर बाद मैं यादव जी ला पनीर मंगात हूँ, भैया और दीदी आथे ओकर बर बनाहूँ करके। तो यादव जी ह पूजा करे के बाद जाही होटल और लाही पनीर, त मैं पनीर बनाहूँ संगवारी हो। अउ मैं बाबू बर अच्छा अच्छा मोजा मंगाहूँ संगवारी हो, मतलब मोजा है लेकिन जूता टाइप से दिखथे। कंटिन्यू मोर वीडियो में बने रहू, मैं आप मन ला दिखात हूँ। त संगवारी हो, मैं मीशो से मंगा हूँ एला ऑनलाइन। मोला मीशो के ऑनलाइन सामान बहुत अच्छा लगथे। और मोजा हरे लेकिन जूता टाइप से हाबे। ये देखो, उल्टा पुल्टा पकड़े हूँ तैसे लागथे। ये देखो बाबू के जूता वाला मोजा, और एकर नीचे बहुत ही अच्छा, मतलब जूता में जो रथे वैसी दे हे संगवारी हो, देखो। और ये एक जोड़ी, ये पांडा वाला मोला बहुत अच्छा लगिस संगवारी हो। ये देखो पांडा वाला भी आहे, एकर नीचे भी वैसी है। और ये एक और, चार जोड़ी आहे संगवारी हो। ये देखो, मोला सबसे ज्यादा ये दोनों ह ज्यादा अच्छा लगिस हावे। आप मन ला कौन से अच्छा लगिस हे, कमेंट करके बताओ। मैं आप मन ला एक बार बैक कैमरा से दिखात हूँ। ये एक जोड़ी, ये दो जोड़ी, ये तीन जोड़ी और ये चार जोड़ी। कौन से बाबू के सामान आप मन ला अच्छा लगिस हे, मोला कमेंट करके बताहू। जब मोबाइल ला कते कर रख के वीडियो बनाऊं करके सोचबे, त दिमाग में कुछ भी आ जाथे संगवारी हो। जब रखे के जगह भी नहीं मिले, त कुछ भी चीज ला स्टैंड बनाए ला पड़थे। का करबे, स्टैंड हावे, लेकिन स्टैंड ला धरे धरे मोला घूमे ल नहीं भाए, इसलिए मैं एमे ओमे टेका के वीडियो बनात हूँ। त संगवारी हो, मैं नहा के आ गे हवं भोरहा, मैं नहाए नहीं हूँ, मैं हाथ पैर धो के आ हूँ संगवारी हो, काबर कि 2-3 दिन के बाद नहात हूँ, काबर कि लइका ह छोटे हे अभी, ठंडा भी बहुत हे, इसलिए लइका ला कुछ परेशानी मत हो करके फिर एक दिन गैप करथों, फिर एक दिन नहाथों, ऐसे ऐसे करथों। त कल नहाए रहेंव, तेकर सेती आज गैप करे हवं। अउ बेटू ह सेका के पी खा के मोर बेटू ह सो गे हे संगवारी हो। और यादव जी ह तैयार हो चुके हे, अभी पनीर लाए बर जाही। पनीर लाए के बाद ए ह जाही ऑफिस, ते फुर्सत नी आए। अउ यादव जी ह मोला न्यू ईयर के सेती चॉकलेट दे हे संगवारी हो, इही चॉकलेट ला ओला खिलाऊं। ए जी, न्यू ईयर के सेती चॉकलेट। ओ my God, तबुल धर ले रहा ना फालतू। ए जी, कुछ बोलना है न्यू ईयर के कारण, न्यू ईयर के सेती जी? सबो संगवारी ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई। आपके जीवन और आपके पूरे परिवार ला नया साल, नया उम्मीद, नया आस और संपूर्ण बोल, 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 बोल। लज्जा गे। त नवा साल के दिन मोर बकाला में। चॉकलेट ला संगवारी हो। ए, वैसे फेंक के दे हे ला। स्पेशल मेलोडी के चॉकलेट है, साथ में आज स्पेशल पनीर खिला देते हैं, क्या दिक्कत है? मैं बनाऊँ। ज्यादा होगा तो केक बनवा देंगे। केक ला मैं नहीं बना रहा हूँ। नहीं, केक बनवा, काट देंगे, कोई दिक्कत नहीं। नो, नो, मतलब कुछ नया चाहिए, कुछ नया, नवा साल के कुछ नया, कुछ नया कर, कुछ नया। कुछ नया में मैं यहाँ मटर पनीर लाहूँ, एला छिलवाहूँ। भगे कर ले, मैं मटर छिले बर आहूँ। संगवारी हो, दीदी अउ भैया आथे, ओकर कारण मैं ह आज पनीर बनाए के सोचे हों, इसलिए यादव जी ला मैं पनीर लाए बर भेजत हों। पता नहीं वो भी मिलही कि नहीं मिले, काबर कि इहाँ बहुत चीज ह नहीं मिले, तो नगरी जाए ल पड़थे, और नगरी तो अभी पॉसिबल नहीं है जाना, काबर कि ड्यूटी के टाइम हो चुके हैं, इसलिए। तो चलो मिलथन बाद में। कितना चालू है यादव जी ह। ए काकर बर लाहस ते ह? तोर बारे भाई, नया साल में। अभी कुछ अउ बोले रहे जी, 5 मिनट पहली ते ह। नया साल में स्पेशल बोली है तो फिर गर्मा गर्म निकल ली। और जे चीज ला मैं नहीं खाऊं तेला लाहे संगवारी हो। अभीच बोलिस हाबे कि एला तोर बर नहीं लाहूं, मोर बर लाहूं कि तुहर मन कन कैसे बात ला झुठलात हाबे। और संगवारी हो, पनीर मिल चुकिस हे, पनीर पहली मटर पता करबे कहे रहे हों, तो मटर भी आ गे हे। और एला मोला नवा साल में छिलवाहूं कहिके बोले हाबे। तो मैं तो छिलहूँचे, काबर कि मोला बनाना है। और मोला पता नहीं रहिस हे कि यादव जी ह, मतलब याद रहिस, लेकिन मतलब याद नहीं रहिस, मान के चल कि काली सोमवार उपास रही करके, तो खाना ला मैं ज़्यादा बना डरे रहे हूँ करके, ओला मैं फ्राई करके नाश्ता कर लूहूँ। हीरो बन के जाए के इरादा है का? जूता ह मैला गे हे। अउ टाइम नहीं संगवारी हो, हमारे घर तो बाई है। मैं धोथों संगवारी हो, अगर देखो ये दे गाड़ा अकन, ये दे पूरा मोजा ल मैं धो के रखे हूँ, अउ कतना एकर सेवा करूँ बताओ। ए जूता उता मोर बस के बात न है भाई, ते ह पहिनबे मैं जूता धोहूँ। अरे सब ला सीखे लगथे गा, टाइम में सब सीखना पड़थे, सब काम ला करना पड़थे। नो, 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 नथिंग। आज कुछ अलग स्मार्ट नहीं लगत है 2024 के अपेक्षा? अरे, 24 के हिसाब से याद ना पड़ता ना बेटा। ऐसे का? 23 के अपेक्षा थोड़ा वाकई आज थोड़ा अलग दिखत है जी ते। सही में आज कैसे मोल पतलू दिखत है कनी। ते सेपे के लिए नहीं कर दे हस पेट ला। सही कहा था। उसनेच करके रहबे का दिन भर? आज क्वालिटी थोड़ा अलग दिखत ना तोर, तोर चक्कर में मैं भात भूंजत हूँ, तहू है हो जाही। एला मैं ऑनलाइन से मंगा रहे हूँ संगवारी हो, कैसे दिखत है देखो। बिजी मैन, अभी से बिजी रही, तेरे शाम को वही, ओकर बाद से रात तक सुते के बेरा तक ये बिजी रही। अउ आज तो कुछ ज्यादा बिजी रही, काबर कि आज नवा साल हरे संगवारी हो। ग्लो करत हे 2024 के अपेक्षा। रूम से बाहर में भाई। तो संगवारी हो, भैया अउ दीदी आ चुके हे अउ अपन बेटा ला खेलावत हे। देखो एमन ह, मैं आप मन ला बोले रहेंव ना, समय मिलही त मिला पाहूँ। तो फाइनली दीदी मन आ गे हे, तो आप मन मिलो। ए मोर जेठ अउ जेठानी हरे संगवारी हो, बेटू ला देखे बर अउ बेटू से मिले बर आए हावे। सब बंद। चल दे। हाँ। ले। संगवारी हो, वो बेटी ह मोर बर कुछ ला हे, घूमे ल गिस ते तिहाँ से। देखो, बहुत सुंदर कान के ला हे। अउ मम्मी बर का ला हस? कुछ नहीं लाने। अउ तोसी बर? कुछ नहीं लाने। काकरो बर कुछ नहीं लाहे, लेकिन मोर बर प्यार से बहुत सुंदर कान के लाहे। एला एक आध दिन पहिन के मैं आप मन ला दिखाऊँ। कतना देर के निकले रहे हो ननी? 9 बजे को निकले। अउ आज स्कूल? नहीं गए हम। नवा साल मनात हन। हाँ। संगवारी हो, मैं सामने भैया मन के सामने जाके वीडियो नहीं बना सकूँ, काबर कि जेठ हरे, लेकिन फिर भी मोला अपन छोटे बहन के तरह मानथे ओहा, और हर सुख दुख में साथ देथे। और जो पहली के बड़े मन नियम बनाए हैं कि जेठ और बहू के दूरी जो रथे, वैसी होना चाहिए, इसलिए मैं करीब जाके वीडियो नहीं बना सकूँ, इसलिए मैं क्षमा चाहत हूँ। और आ गिन हे भैया अउ दीदी, त कंटिन्यू मोर वीडियो में बने रहो, मिलथन बाद में। ए बाबू, कौन है बेटा? मम्मी, इधर लल्ला, ये दे, ये दे मम्मी, ये दे, बहुत चुचरू हो गए हैं यहाँ। इधर देख बेटू, इधर देख, इधर खाली टीवी। बाबू, इधर, इधर। चल। एक तो पीछे था ना मम्मी के। एती रे बुंदरा। ओए, हाँ, चल। ए, टूरा। बाबू। बाबू। तो संगवारी हो, भैया मन ह घर जाए बर निकल गे हावे, अउ हमन ह निकले हन बाय करे बर। हाँ, रख डरे हूँ। बाय दीदी बोल। बाय दीदी। बाय बोल। बाय। बाय। अउ संगवारी हो, गांव-गांव में अयोध्या से कलश भेजे गे हे। 22 जनवरी को राम मंदिर में राम भगवान की स्थापना होना है, इसलिए कलश यात्रा निकले हावे। अउ संगवारी हो, 22 जनवरी को फिर से एक बार दिवाली मनाना है सबो झन। अउ संगवारी हो, यहाँ पे बेटू के छोटी दीदी के गाड़ी आ चुके हे स्कूल से, काबर कि 4 बज चुके हावे। अउ देखो, बेटू ला चिल्लावत ओकर छोटी दीदी ह आही। संगवारी हो, 2024 के पहला ऑर्डर नया साल के दिन। जेला भी केक बनवाना है अउ केक सीखना है, वो मोर से कांटेक्ट कर लूहू। मैं केक सिखाथों भी और केक के ऑर्डर भी लेथों। संगवारी हो, केक ह इतना तैयार हो चुके हे। अब एमे बाकी हे सिर्फ डिजाइन डालना, तो कंटिन्यू मोर वीडियो में बने रहो लास्ट तक। चल। बेटा रे, ओ। तो संगवारी हो, केक ह कंप्लीट हो चुके हे, देख सकथो करीब से। कैसे लगत हे कमेंट करके बताहू। और ये मोर आज के ऑर्डर हरे, और मोर लइका अब्बड़ रोवत हे, एला संभालत संभालत एकर ददा ह थक गे हावे। बेटू, देखो बेटू, मम्मा का ऑर्डर केक ले दे लल्ला। ओ बेटू, ओ बेटू, ओ दे बेटू, ले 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 ले। ओ, हो गया, हो गया, हो गया, हो गया, लो। हाँ, चल, हो गया जी, हो गया, हो गया। ओ, सुन, ए, देखो, इसको घुमाएंगे, इसको घुमाएंगे जी, इसको घुमाएंगे जी। ओ, लल्ला, ओ, बेटी, बेटी, बेटी। त संगवारी हो, आज के वीडियो ल यही समाप्त करथन। तब मिलथन नेक्स्ट वीडियो में। जो मोर चैनल में नया आए हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दू। अउ जेन संगवारी मन मोर वीडियो ला लास्ट तक देखिस, ओला मैं बहुत बहुत धन्यवाद देथों। और मोर सबो वीडियो ला इसने लास्ट तक देखू अउ सपोर्ट करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।